लाइव आ गे हूँ। सुनत हो कि नाही? आप ह कमेंट करके बताओ और कहाँ कहाँ से खिला। जी, अभी परान छूट गे से। थर्रस से बाहर आ जाए। तोर का नाम है रे? पापा का नाम है? पापा का नाम है बेटा? पापा का नाम है? ए करो। पापा का नाम है बता। आमा के बाड़ी मा। ले गाना गाते हैं। गाना गाना, आमा के बाड़ी मा। एक, एक। एक, एक। दो, दो। एक, एक, दो, दो। हाँ भाई, जुड़त नहीं रहिस, ओकर वजह से मैं फिर से आए हूँ लाइव में। हाय भाई देवराज भाई। अब भाई कहाँ है? रुद्दू है। रुद्दू कहाँ है? रुद्दू है। पापा से देखबे जा, पापा से। हाय भाई देवराज, हाँ भाई। अरे यार भूमि, ये हम नहीं रहते सो। बोले हूँ तिहा ले। ओमे ठीक है, होत रहिस पहले उही में रहत रहिस ता। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है। जल्दी से जुड़ो, नहीं तो मैं रो दूँ। ये दई हटका दा फिर मोर चुंदी ला। ये दे खिला में। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, आप मन के स्वागत है मोर ब्लॉग वीडियो मा, यानी कि लाइव वीडियो मा। आप मन कहाँ कहाँ से जुड़त हो, कमेंट करके बतावो। राधे कृष्णा, राधे कृष्णा भाई देवराज, राधे कृष्णा। हर हर महादेव, घर घर महादेव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जितना झन भी जुड़त हो लाइव में, प्लीज लाइव ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो, कमेंट करो। देखे हो ना, एक ठन एम रबे तो अच्छा ही होथे ऐसे करके। तो बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। जल्दी से जल्दी 20 लोग जुड़े हो प्लीज, कम से कम दो लाइक है, 10 लाइक होना चाहिए। और प्लीज चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो। संगवारी हो, लाइक करो, शेयर करो, पसंद आया तो सब्सक्राइब करो। और कहाँ कहाँ से जुड़ रहे हो बताओ। हव बताओ, कहाँ कहाँ से जुड़ रहे हो भैया आप लोग, आप मन कहाँ कहाँ से जुड़त हो कमेंट करके बताओ। और लाइव वीडियो अच्छा लगत हे तो चैनल ला सब्सक्राइब करो, लाइव ला लाइक करो और ज़्यादा से ज़्यादा मया दुलार देवो। आप मन के मया दुलार के बहुत ज़्यादा जरूरी है संगवारी हो, जैसे सब ला देथो वैसे हमू मन ला देवो। ये 20 झन हो गे, 14 हो गे, सब चार हो गे। कल है नहीं। मोरे सैया हो गे रे दैया रे, तोला दया नी लागे ना। संगवारी हो, चलो आप मन ला जनौला पूछथन, कमेंट में बताहू, ठीक है? आप मन ला जनौला पूछथन एक ठन, जे हमर पुस्तक म लिखाए रिसे। अच्छा, मैं अभी तक ना मोला याद है, पाँचवीं में, पाँचवीं के याद है, ठीक है? आप मन ह पाँचवीं पढ़े हो, अभिन भी है वो, है ना? अभिन भी ना पाँचवीं के नहीं, हिंदी वाले जो बुक है ना, वो बुक में लिखे हुए है, ठीक है? तो अभी भी ना मोला एकदम ना याद है, एकदम कंफर्म। और जनौला भी है संगवारी हो में, तो ये जनौला ला मैं पान ना, कौन कौन पढ़े हो कमेंट करके बताहू, ठीक है? मैं पूछत हूँ, ठीक है? ऊपर पचरी नीचे पचरी, बीच मा तौरे मोंगरी मछरी। चलो जल्दी से जल्दी आप मन बताओ, कौन कौन एला पढ़े हो और एकर कौन कौन आंसर जानथो, उत्तर ला जानथो, बताओ कमेंट करके। ऊपर पचरी, नीचे पचरी, बीच में तैरे मुंगरी मछरी। चलो संगवारी हो, आप मन बताओ कमेंट में, और लाइव ला लाइक करा जाओ ना, ठीक है। आप मन कितना समय आथो? मैं मतलब लाइव आतेच रथों गा, बीच में जितना टाइम समय मिल जाए उतना टाइम ही लाइव आथों। संजय देवांगन, बस आप ह जुड़ नहीं पाओ। जीजा मोर जीजा, मोला बड़ नीक लागे ना। हो, तोला बड़ नीक लागथे तोर जीजा ह ना जी। जी। हाँ, कहाँ से हो दीदी? देवा, स्वागत है, बहुत बहुत स्वागत है। प्लीज लाइव ला लाइक करो देवा। जी भरे, हाँ, दांत और जी भरे, ठीक है। कहाँ से हो दीदी? मैं हाँ राजनांदगांव से। राजेश पटेल, welcome, स्वागत है भाई, बहुत बहुत स्वागत है। प्लीज भाई राजेश, लाइव ला लाइक कर देबे। देवा भाई, प्लीज लाइव ला लाइक कर दे। संजय देवांगन जी, प्लीज आप भी लाइव ला लाइक करो। दो दिन से नहीं मिले। आते रहो, आते रहो, आप मन ह लाइव में नहीं जुड़ पात रहे हो, ठीक है। तो संगवारी हो, जल्दी से जल्दी बताओ आप मन ह, मतलब दांत और जीभ तो बता रहे हो ना, ठीक है। लेकिन ना, ये ना पांचवी के ना बुक में हावे है, हिंदी के बुक जो है ना, वो में हावे है। ऊपर पचरी, नहीं, पांचवी के में नहीं है, चौथी या पांचवी के में से कुछ हावे, मोर एकदम कंफर्म नहीं है। ऊपर पचरी, नीचे पचरी, बीच में तौरे मुंगरी मछरी। एक ठन और है ना संगवारी हो, ठीक है, आप मन के और साइड। साइड मतलब एक सींग के अइसन गाय, जतके पाए ततके खाए। चलो आप मन ह बताओ, एक सींग के अइसन गाय, जतके पाए ततके खाए। जल्दी से जल्दी संगवारी मन ह कमेंट करके बतावव। भूमि आलम जाना जी दादू पापा। हेलो जू मैडम, हेलो हेलो, स्वागत है। कहाँ से जुड़े हो? प्लीज लाइव ला लाइक करो। संजय जी, आप भी लाइव ला लाइक करो। राजेश पटेल, प्लीज आप भी लाइव ला लाइक करो। देवा यादव, प्लीज आप भी लाइव ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो अगर नया हो तो। ओडिशा से, अच्छा, आप ओडिशा से हो, स्वागत है, बहुत बहुत स्वागत है छत्तीसगढ़ के लाइव वीडियो मा, सीजी मा। बहुत बहुत स्वागत है सीजी लाइव मा आपके। कोलगेट हरे, मत ही खोल अभी, मत ही खोल, मत खोल, मत खोल कहा तो मत ना, लइका मन है, कटा थे फिर खोलबे, देख ले, मैं देखूँ ना ओला बाद में। आप मन के और आईडी है क्या? हाँ, है ना, भूमि व्लॉग करके है, भूमि व्लॉग करके है हमर चैनल के नाम है। मत खोल, रहन दे। ले हाँ, 100, कतना लगाइस हे जी? 100 रुपया। ओ, 100 रुपया के स्पेशल हरे, और लइका भी घसही ओला। मिठा। आप कहाँ से हो जी? मैं राजनांदगांव से, राजनांदगांव छत्तीसगढ़। कौन सा? भूमि व्लॉग। जा बेटा, बुलात रहे छोटकू, जा ना, बड़े पापा बुलात रहे। काबर नहीं जा? रोटी खाबे? जा रोटी खाबे जा। रोटी। गाली वाली मत देना, बता दे। चाय मुर्रा खा रहे। सौरव, स्वागत है। हेलो सौरव, बहुत बहुत स्वागत है। प्लीज लाइव ला लाइक कर देवे सौरव। सौरव भाई, प्लीज लाइव ला लाइक कर देबे। कहाँ से जुड़े हस, कमेंट करके बता, और चैनल में अगर नया हस तो चैनल ला सब्सक्राइब कर दे। धन्यवाद भाई सौरभ, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद लाइव ला लाइक करे बर और चैनल ला भी सब्सक्राइब करे बर। मोला पता है आप मन ह सब्सक्राइब कर ले हो। तो कहाँ से जुड़े हो सौरभ भाई, कमेंट करके बताओ आप मन ह। संगवारी हो, आप मन ह ज्यादा से ज्यादा लाइव ला लाइक करो, ताकि और ज्यादा से ज्यादा आदमी जुड़ सके। पंजाब से हो? अच्छा, अच्छा, बहुत बहुत स्वागत है। वैसे आपको हमर सीजी समझ में आथे, अगर पंजाब से हो तो? पंजाब से हो, सीजी समझ में आथे का? संजय देवांगन जी, आप कमेंट नहीं करत हो, कहाँ चले गए हो संजय देवांगन? राजेश पटेल, देवा यादव, प्लीज कमेंट। आप मन से बात करके बहुत अच्छा लगथे। हाँ, आप मन से भी हमू ला बात करके बहुत अच्छा लगथे। तो इसने मया दुलार बनाए रहा। Yes, yes. अच्छा, आप ला सीजी समझ में आ जाथे ना? आ जाते हैं समझ। छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ, राजेश पटेल। अच्छा, आप छत्तीसगढ़ बिलासपुर से हो? ठीक, ठीक। तो संगवारी हो, कौन कौन रायपुर से जुड़त हो, कमेंट करके बताओ। कल हम लोग ना रायपुर जाने वाले हैं, तो कौन कौन रायपुर से जुड़ रहे हो, कमेंट में बताओ। कौन कौन रायपुर से जुड़े हो, प्लीज कमेंट करके बताओ। हम लोग अभी कल सुबह निकल जाएंगे रायपुर जाने के लिए, तो जल्दी से जल्दी कमेंट करो, चैनल ला सब्सक्राइब करो, लाइव ला लाइक करो। हाय भाभी जी, चरण छू के नमस्कार। खुश रहो भाई, खुश रहो। देख ना, कॉपीराइट आ जाही, आवाज कम कर। झन छूटे वो, झन छूटे ना, झन छूटे दाई तोर कोरा के दसना। अचरा कस तोरे निर्मल छाया नइये वो। अचरा कस तोरे निर्मल छाया नइये वो। तोरे कोरा कस सुघर बिछौना नइये वो। कॉल आ गया था दीदी। अच्छा भाई, कॉल आ गे रिहिसे। बस गे हे तोर सुरतिया, ताही हा मोर मन बसिया। गोदना, आवाज ला कम कर ना विक्की। रुक, आवाज ला कम कर। दे दे ना मुंदरी चिन्हा। जय जोहार पूजा दीदी, जय जोहार या, जय जोहार, जय छत्तीसगढ़। पूजा दीदी, लाइव ला लाइक कर देबे, ठीक है, और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर देबे, ठीक है। कहाँ से जुड़े हस या पूजा दीदी, कमेंट करके बता तो। आप मन गए थे क्या? कल जाने वाले हन, कल आप मन ला बता देथन, गए नहीं रहे हन, कल जाबोन। आज सुबह देखत रहेंव, आप मन के इंतजार रही। अच्छा, हाँ, लेकिन हमन लाइव नहीं आ रहे हन, काम, हाईवा में रेती मंगा हन ना, ठीक है, हाईवा में रेती मंगा हन, तो वही चल दे रहे हन काम तरफ। आज जीजा कहाँ हे वो दीदी? जीजा मोर जीजा, जीजा का मोला बड़ा निक लागे ना। आपके जीजा वो लइका खेलावत हे भाई। मैं हा बहुत दूर से जुड़े हों दीदी। आओ या पूजा दीदी। हाय, स्वागत हे अमित पटेल। का बात है, एकदम पटेल पटेल मन जुड़थो। 65। स्वागत है का पटेल भाई, प्लीज लाइव ला लाइक कर दो भी पटेल। तो जल्दी देखे मौका नहीं मिले ना, राती जाती जाती देखा तोर सपना। ना बसा, तोर संग नैना मिला। अमित, हाय, स्वागत है, स्वागत है अमित। लाइव ला लाइक कर दो अमित। ये भुइयां के। तो संगवारी हो, मस्त किसानी के दिन आने वाला है। बहुत बहुत आपके आवाज बहुत अच्छा लगथे। हाँ, धन्यवाद। किसानी के दिन बहुत, मतलब, आने वाला है, ज्यादा दिन टाइम नहीं है संगवारी हो, बस एक ही महीना। ये भुइयां के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे, इही धरम हे, इही करम हे, इही गंगा धाम रे। बस गे हे तोर सुरतिया, तहीं हा मोर मन बसिया। मोर प्लानिंग दीदी, मोर प्लानिंग दीदी झक्कास हे। हाँ, हाँ, हाँ या, मोरो फलानिन पूजा दीदी, तहूँ हा झक्कास हस एकदम। बड़े दादा, बड़े दादा आ गे। चल दुर्गा भवानी जगवा मा होके समा। हरियर हरियर बाग बगैचा, फूले रे गोंदा के फूल। मन मोहि डारे मोरे जवारा, मन मोहि डारे। स्वागत है बहन, आप मन ह भाई हरो के बहन, आप काबर सैड हो, बतावव। हाय, स्वागत है सर्कल ना समय आ, कल कितना समय आबो? हाय, स्वागत है, स्वागत है। जय जन। हाव भाई, हाव, हमन हावन ना गा। पूजा दीदी है, मैं हव, तोर दीदी मस्त, तैं ह हमर भाई। का सब्जी बनाए हस दीदी? मैं ह बनाए हव गलका। हेलो, स्वागत है भाई, स्वागत है। आपके नाम अमित, अमित, अमिता, समझ नहीं आथे आपके नाम ह। ठीक है, खाना होगे? खाना नहीं होए हे, बस खाबोन 8:30 बजे। सब ठीक ठाक दीदी? हाँ, सब ठीक ठाक। अमित पटेल, आप मन कैसे हो? प्लीज लाइव ला लाइक करो, जो मन ह लाइव मा नया नया जुड़त हो। हाय, स्वागत है। कल्याण धुरवा, स्वागत है। हाय, लाइव ला लाइक करो। कल्याण धुरवा। परी परी, स्वागत है। नेम बताओ। मोर नाम भूमिका है, भूमिका साहू। हेलो पूजा दीदी, राधे राधे कहाथे देवराज भाई ह दीदी। प्रकाश भाई, प्लीज लाइव ला लाइक करो। प्रकाश, स्वागत है, लाइव ला लाइक करो। परी, आपके भी स्वागत है, प्लीज लाइव ला लाइक करो। नाइस, धन्यवाद। प्लीज परी, लाइव ला लाइक करो। प्रकाश, प्लीज लाइव ला लाइक करो आपो मन ह भी। कल्याण जी, प्लीज आप भी लाइव ला लाइक करो। क्या सब्जी बनाई हो पूजा दीदी? का सब्जी बना हस दीदी, पूजा दीदी? आप कहाँ से हो? मैं हा राजनांदगांव से हूँ। प्रकाश जी, प्लीज लाइव ला आप मन ह लाइक करो ना, प्लीज। प्रकाश जी, परी, प्लीज लाइव ला लाइक करो और कहाँ से जुड़े हो कमेंट करके बतावा। आवाज कम कर देना विक्की। मोर फलाना हा लाजवाब है। कौन कौन मनीष स्टार के गाना ला मतलब वीडियो ला देखथो, कॉमेडी वीडियो ला कमेंट करके बतावव। मनीष स्टार फेमस, फेमस, बहुत ज्यादा वीडियो वायरल होथे ओकर संगवारी हो। एक दिन में 1 मिलियन व्यू आ जथे। बहुत अच्छा लगथे ओकर मन के वीडियो ह, बहुत प्यारा हे, मस्त लगथे। भांची के तो बोले के तरीका अउ एकदम मस्त लगथे मोला, है नी? तो आप मन ला कइसे लगथे कमेंट करके बताओ। लाइव में नया हो तो लाइक करो। आप कहाँ से हो? मैं हा राजनांदगांव से, राजनांदगांव से। कहाँ चले गए से आप पूजा दीदी? देवराज भाई ह का सब्जी करके ओती जान के तोर से गोठियात हे, कछु तो बोलिया। संगवारी हो, लाइव ला लाइक करो, कमेंट, सब्सक्राइब करो। चलो संगवारी हो, आप मन ला जनौला पूछथन, एक बार और पूछे रहेन तिला, सफेद कटोरी म करिया रसगुल्ला का हरे? आप मन ह कमेंट करके बतावव। सफेद कटोरी म करिया रसगुल्ला, कमेंट करके बतावव। चलो जल्दी बताओ। एक महल का दो दरवाजा, वहाँ से निकला पांडु राजा। आमा के बारी मा मिले बर आबे ना, मझनिया फोन लगाहूँ ना। जा विक्की ले गोला। बस गे हे तोर। चलो संगवारी हो, आप मन ला हमर साड़ी कलेक्शन दिखलाथन, ठीक है, यही वीडियो में बने रहा। मैं आप मन ला अपन साड़ी दिखलाथन। तो ये संगवारी हो, आप मन मस्त देख सकत हो साड़ी मोर। येला मैं ह अभी खरीदे हूँ नया, हाल पहने बर। बहुत गर्मी है, ओकर वजह से हल्का साड़ी बहुत अच्छा लगथे। तो येला मैं खरीदे हूँ 400 में। आप मन ला भी चाहिए कमेंट करके बताहू। हमार दीदी का मिल जाथे मस्त मस्त साड़ी है। ये देखो संगवारी हो, मस्त साड़ी है मोर पास। और आप मन और दिखाथों बहुत सारा। ये भी साड़ी संगवारी, ये मोर साड़ी नो हरे ना, ठीक है। ये साड़ी ना मोर बहन के हरे, मतलब चाची दे रही, तो मैं वहीं गे रहे हूँ मोर बहन यहाँ, तो साड़ी लेके नहीं गे रहे हूँ, तो यही ले पहन के आ गए हूँ, तो मोर बहन के साड़ी हरे हाँ। और आप मन ला दिखाती हूँ, जब मोर लुगा धर के आए रहिस ना सट्ठी बर, तब ये साड़ी ला मैं खरीदे रहे हूँ। बहुत प्यारा है संगवारी हो, देख सकत हो, मस्त साड़ी है, एकदम मस्त है। देख, बहुत प्यारा साड़ी है संगवारी हो, एक नंबर। बहुत अच्छा लगथे भाई मोला ते ये साड़ी है। आप मन ला कैसे लगथे कमेंट करके बतावा। देखो भाई, आप मन प्लीज लाइव ला लाइक करो, कमेंट करो, चैनल ला सब्सक्राइब करो। और आप मन ला और दिखलाथों, ये वाले साड़ी हरे, जेला ना मोर माँ ह ना शादी के पहले ना खरीदे रहिसे, जब मोर शादी नहीं होय रहिस ना, तो खरीद के रख डाले रहिसे ये साड़ी ला। एकदम मस्त है संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। सबसे अच्छा साड़ी तो यही लगथे मोला, एकदम मस्त है। और दिखाथों आप मन ना, जल्दी से जल्दी लाइव ला लाइक करो। और ये वाले साड़ी ना संगवारी हो, मैं है ना अपन देवर के शादी में खरीदे रहे हूँ। मस्त है, एकदम मस्त है, हल्का है, मस्त सॉफ्ट है, एकदम प्यारा है साड़ी है, बहुत प्यारा है भाई। ये नारियल पेड़ के बने हुए है ये, देखो मस्त है साड़ी है, बहुत हल्का है। लड़की मन जुड़ते तेकर मन अच्छा लगतिस यार, साड़ी के हे हा। तो चलो एक बार मैं ना साड़ी के ना ये बनाहूँ, ठीक है, साड़ी के वीडियो बनाहूँ, साड़ी वाला तो डालहूँ, तो आप मन जरूर देखहू। तो संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ से जुड़त हो, कमेंट करके जल्दी जल्दी बतावा। ये गुया, ये गुया रे, कमरू मा छतरा जुड़ गे रे। छिनर छिनर पैरी बाजा दे गुया रे, करमा मा चाहूंगा गोर गे रे। कैसे आप मन, विक्की देख ला मोबाइल एक कनी। विक्किया, नहीं दे, वो नहीं रोए, चल दे। ओला ओकर दादा कर लेग, नहीं जा तुम्हारा लेग। जा विक्की, खाना खाए बुलात हे तोला। आय। चल खाए वो बुलात हे। हटा दो। चल तो दादा साथ भात खा लो। लोग कहते हैं पागल, मैं इतना न जानूं। ओए, लाइट देना, लेगन देना। चिल्ला मत ना, बड़ चिल्लाथस। दवाई पी वाला। अरे बाप रे, आप मन के इतना सारा कमेंट आ गे, लेकिन ना मोर में ना कमेंट ह शो नहीं करत हे। दवाई पी रहा। इतना दवाई पियाएगा। ईटा भट्ठा नहीं जाथस का दीदी? सॉरी, सॉरी, आप मन के कमेंट ला नहीं पढ़ पात रहे हंव। आप बहुत खूबसूरत हो दीदी। परी, धन्यवाद, धन्यवाद। दुर्ग से अमित भाई, आप दुर्ग से हो। विजय यादव, स्वागत हे, स्वागत हे। लाइव ला लाइक करो। ईटा भट्ठा नहीं जाथस का दीदी? मैं ईटा भट्ठा नहीं जाऊँ, मैं हा बालोद जिला के हरों। अच्छा, मैं भी बालोद जिला के हरों। प्रकाश भाई, मैं बालोद जिला के। कल तो मिले हूँ मनीष स्टार से। अमित, हव भाई, हमू ल मिला देतेस मनीष स्टार से। बने बने वो। हव गा राजेश भाई, सब बने बने। दीदी आपके लिए साड़ी। हव भाई, धन्यवाद भाई। देवराज भाई, मोर गांव हरे करही भदर, करही भदर की, हाँ, बालोद, हाँ, बालोद बतात ना, हमू मन बालोद जिला से हन। देखात रहिथे। पैसा तो सिर्फ जीने के लिए होता है साहेब, लेकिन हंसने के लिए दीदी का जरूरत है। हाँ भाई, प्यारी दीदी, ये दो साड़ी नहीं दिखा है। जीजा म जीजा, जीजा गा, मोला बड़ा निक लागे कहत। हाय, स्वागत हे, स्वागत हे। हे भगवान, इतना टाइम से मैं ना, कैसे पता नहीं का हो जाथे, कमेंट आए नहीं हे मैं। चार पांच झन हो गे हे, 11 झन देख रहा, लेकिन संगवारी हो, आप मन के कमेंट नहीं पढ़ पात रहूं, ओकर लिए सॉरी। 11-14 लोग जुड़े हो, प्लीज लाइव ला लाइक करो, प्लीज लाइव ला आप मन लाइक करो, कमेंट करो, चैनल ला सब्सक्राइब करो। काला धरेस बेटा, फिर विक्की ओकर मड़ा दिस ना, ओकर वजह से। अरे। स्वागत है भैया, आप मन कमेंट करो। सॉरी, सॉरी, मैं जीजा, मोर जीजा, जीजा गा, मोला बड़ा नीक लागे ना। हाँ भाई, हाँ। और कहाँ कहाँ से जुड़त हो? लाइव ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब, कमेंट करो। Comment, subscribe, like. चलो संगवारी हो, आप मन ह जल्दी से जल्दी कमेंट करो, लाइव ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो, ज्यादा से ज्यादा लाइव में जुड़ो। ए बेटा। ठीक है संगवारी हो, फिर रखथों मैं हा लाइव ला, मतलब खाना वाना खाथन, टाइम 8 बज गे हव, 8 बज गे संगवारी हो।